मैं इश्क और प्यार का मजा लीजिए, थोड़ा इंतजार का मजा लीजिए। तने धीरे धीरे ना कसल जाई नो तो ठीक ना लगी। हाँ मैं बजा देता तने मुनी बैठे। हाँ तने है कहला माने चुटकी लवाई जान तने ना ना छोड़ा वाली बात मत कहीं आज दादा। अरे बाप हो बाप पद रोवे लगी। हमार घरे है उत्तर प्रदेश उतरे ना दिया ना सुननी है कहता नहीं कि एगो भीख मांगा रहे तो भीख मांगत गइल देहाती के यहाँ रोज मांगा और रोज दे देस देहाती। लुंगी एक दिन का दो गमछी पहनले रहनी तो कहले के बार तो कुछ नहीं खे कौन है नु कौन है यही तरह विदेशी हमारे को हिते हो वही दल में झाल बजाओ तरे। हाँ हाँ सिमरन भैया आई गौनैया ओनिया बन रहल है तक दिन विदेशी गइले कहले के व्यास जी हम के करे के का कहीं बुझात नहीं थे तो कहले कि देखो विदेशी तू तो पुरान झलवा हो हम जौन कहतन तन सुनो। व्यास जी कहे लगले कहले कि देखो तारा से जे बड़बा मेहरारू जे बा ओकरा के महतारी समझियो जे तारा बरोबरी के बा ओकरा के बहन समझियो आ जे तारा से छोट बा ओकरा के बेटी समान समझियो। विदेशी कहले कि ठीक है बा रोबा कहे के मन नहीं बा कि जे बड़ बा हाँ हाँ जे उम्र में बड़ बा ओकरा के महतारी समझे के बा जे बरोबरी के बा ओकरा के बहन समझे के बा आ जे छोट बा ओकरा के बेटी समझे के बा। तो सुनी ना ब्याह जी तब वही हमारे हथियारवा काट के अपन ना रही ना ओकर काम पड़ी नहीं रही ना कर काम पड़ी। हमारा राजेश भैया पुरस्कार दिल बनी हार्दिक अभिनंदन बजा जयकार बा लता एगो डफरा का देश बा तने एगो डफरा ले लो। हां हां लगा रहा काहे खातिर बैठल बा नया प्रोजेक्ट ली रबा गीत गौनी है बड़ी अच्छा लगल हो कौन हुरका के लई रहल हां नर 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 नूनी नर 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 नारी नर नर नूनी ई प्रेमिका से कहत रहनी है कि दिल तू बनौला बाड़ू गोरे गोरे गाल पो आ हो जाई मर्डर का दो गोरी तहरा चाल पो इहनु गौनी है इह गौनी है राउला भरवा कहलस किरण कहली कि का कहे अरे मोह लगतावे आज हमरा प्यार पो मोह लगतावे आज हमरा प्यार पो अब बार नहीं खाए कहू हो तहरा कपार पो बार नहीं खाए कहू हो तहरा कपार पो साफ तना ऊंची को नहीं होता ना ऊंची किरण कहली कुलारवा में घुस जाए जन्नी कुलारवा में घुस जाए इतना ब्यास के देह में गर्मी ना रह के चाहिए बुझाते हैं कि चनिया की है क्या अगर बाड़ी हो ई कहतन कि आवन है गाय गरम बिया गाय पेन्हा गल बिया। अच्छा तो ठीक भाई बराम दूध देतन गाये नु है कितना दिन लगे साल भर लगे है 1.5 साल बकेना हो है 2 साल घिची है गाये नु है फेरी गरम हो है नु तारा कहू साण सब पाल धरवाई के बेर 2 गो बच्चा फेकबो बेर ए बरा हम दूध देतन गाय हो लगहर हो बाकी सुनो जहिया गरम भइलू ओ दिन ऐसन साण से तारा का पाल धरवाई कि 2 गो बच्चा फेकबो एक बेर। अरे भैया प्रधान जी आ गए ने लता डफरा हो एक रही कि देहिया भइला बा अंगारी तक कर के जारी ए ननद पियावा भइला बा पुजारी कबो ना आवेला भीतर आ जाए पखाउच बजाओ पखाउच
पखाउज बजाओ कैसे मेहरारू कहती के सती कि देहिया भइल बयार तक करके जारिए ननद देहिया भइल बयार तक करके जारिए ननद से जिया पयावे न बोलमुआ भइल बा पुजारी ननदो से जिया पयावे न बोलमुआ भइल बा पुजारी ननदो पार्वती देवी ओ दादी के बड़की पतो पुरस्कार दिले बाड़ी उर्मिला देवी पुरस्कार दिले बानी पार्वती जी के बहन बाड़ी धन्य हां कार्यकर्ता रोज कहीं ना कहीं होता प्रधान जी बाकी रहो हां हां चली परिवारों खातिर गाई भी हमनी के हां देहिया भइल बयार तक करके जारी ननदो भइल बा पुजारी ननदो सजिया पयाना न बोलमुआ भइल बा पुजारी ननदो हमारा ललन प्रधान जी देखे ता ओ जगह पर पहुंचल बानी जहां खदर पर दिया धराला सही बात ए पर राड यहां के कहते बानी कि हम राड बार के पर घूमत बानी और सही चमचम चमकत है पर दिया राड धबरक बा काजी विदेशी जी हां तो हम मेहमान के हनवाइल बानी होता ही फजीर पिया धरता शिवाला देखत नहीं खमठिया धैल बा होता ही फजीर पिया धरता शिवाला आहा जब तब राम नाम लेके कंठी माला आसाराम के केहू जानत रहे कि घटिया हवा केहू जानत रहे आसाराम के धरैले तब नु लोग जानल कि नहीं दादा बाबा तो बलात्कारी बा ई त सीसी कैमरा लगाओ तर लाइटिंग में एकर उम्र पर नहीं खाई जा के आजुओ भी बलात्कारी है बाबा राधे मां के लेके घुमाता संग ई त जुएन देखत जुएन होता ही फजीर पिया धरता शिवाला राम नाम जप तबे लेके कंठी माला रहता उपास दुआर तो के करक जारी ननदो रहता उपास दुआर तो के करक जारी ननदो सजिया पयावे न बोलमुआ भइल बा पुजारी ननदो
हो नारायण भैया बातिये में बात मिल जाले बात खोजे के पड़ला के तू कहला कि नारायण जी बहुत अधिका समय लेता नहीं ए ताले का 2.5 घंटा गौन है ना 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 इतना कम समय ले बोला तो कोनो ब्यास है ना ओहू में गाय है अपने मतलब कि गाय है हम इतना कम समय गाय लेती है आज पाल धराई कल है बच्चा दे दी ई गाय इतना कम समय लेता रे आज पाल धरा है काल बच्चा मिल जाए परसों खेड़ी गिरा दिए हाय नवेदा का रुपया हो दिल्ली कौन साउंड है जी लालू साउंड भाई बहुत बहुत रुपया पुरस्कार हार्दिक अभिनंदन बा हो विदेशी बैठल बड़े न हो विदेशी तनिया का लगिया उन्नत में हमार सार लगी है तनिया का भाई मेडिकल पर रहले एक दिन एगो लड़की गई कहलस कि भाई साहब कितने दिन से मेडिकल पर है कल कि अब क्या बताएं कार्यक्रम थोड़ा बहुत कम चलता है तो मेडिकल पर रह जाते हैं कल कि मेडिकल पर है तो कंपाउंडर होंगे या डॉक्टर होंगे डॉक्टर साहब एक कंडोम दे दीजिए अब लड़किया के मुंह से सुन ले कि कंडोम दे दीजिए तो कहले कि बहन जी कैसा कंडोम चाहिए बताइए अब लड़किया जो बहन जी सुनल तो कर कपार के माथा खराब हो गई कलश की सुनिए भाई साहब आप मुझे ऐसा कंडोम दीजिए कि आपका भगिना भी ना हो और आपका दीदी को बहुत आनंद आए इज्जत भी बच जाए और आपका भगिना भी ना हो कहती ना बाकी हर एक काले मंच छोड़ छोड़ के विदेशी जी रवा लड़का खोजे चल जाता है कैसा मंच खड़ा रहो गीत के आखिरी लाइन अरे बतिया न बुझे विद्यासागर बलमुआ हो कौन निमक कहला आयोडीन नमक आयोडीन खाइल करलो दिमाग काम करे पहला अंतरा बीत गला दूसर का में का बड़ा तरलो तेकर माने कि गौनाई में पानी नहीं खोलो पियो बतिया न बुझे विद्यासागर बलमुआ एकर निमर रहती बाबूजी के गौआ मुहावा से आवत गारी के करक जारी ननदो मुहावा से आवत गारी के करक जारी ननदो से जिया पयाना न बलमुआ भइल बा पुजारी ननद सजिया पयाना न बलमुआ भइल बा पुजारी ननद एही तरह लॉकडाउनवा में सूर्यनारायण भैया मेडिकल पर रहने अब तनी मुझ से हम आगे ले चल मुझसे आगे मेडिकल पर रहनी अच्छा हाई बिंजुआ ने खन बजाओ हाई ना ना अलिफ लैला हाँ इनकर पेट खराब हो गया जाके कहले कि देखिए ब्याह जी बहुत जोर से हमार पेट झरता कोनो दवाई दी कि हमार पेट झरल बंद हो जाए तो कहले ब्याह जी सूर्यनारायण भैया ये देखो मल को किस्म के पड़ेला ललका उजर का थोड़ा कबो कबो झरे लगेला थोड़ा